ఓం నమః హరి ఓం अपवित्र पवित्रो सर्वस्तं गतोभ्यः रास्मत् पुंडरीकाक्ष सावधसे पुंडरीकाक्षाय नमः अस्तो प्रक्षालयामि शुक्लांबरधरं विष्णुं शिवनं भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् अगजानवद्भागं गजाननमहर्निशं अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे देवी वादन्तं देवत्मशुभोरुधे सानोदोहं यात्मद्गों यातुनात्म्यादिशमयातिमङ्गलं तदेव लग्नं सुदिनादेव तदबलं चित्तबलं तदेव विद्याबलं तदेव सुन्दरसुखमीं गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् ब्रह्मा तस्मै श्रीगुरवे नमः लाभस्तेषं जयस्तेषं मृतस्तेषं लाभः येषं विघ्नेश्वरदेवतजनरात्र मंगलम मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते श्री लक्ष्मी नारायणाभ्यो नमः उमा महेश्वराभ्यो नमः वाणी हिरण्यगर्भो नमः श्री रुद्राभ्यो नमः अरुणदेवताभ्यो नमः श्री सीताराभ्यो नमः मातृभ्यो नमः सर्वेभ्यो महादेवेभ्यो नमः ओम केशवाय स्वाहा ओम नारायणाय स्वाहा ओम माधवाय स्वाहा क्षालयामि ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः ओम वसुदेवाय नमः ओम विष्णुवाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम श्रीकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम संकर्षणाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम निरुद्धाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम महदोग्याय नमः ओम नारसिंहाय नमः ओम हंसराय नमः ओम शरद्धाय नमः ओम बिंदाय नमः ओम हरिये नमः ओम श्री कृष्णाय नमः सौभाग्य में उत्तर सर्वदे में बोधिवरेकं लोकं या कपसाज्यो पूजं करिष्यामि पूजार्थे अरेन्द्र उनको विधेयन करिष्ये
విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యార్థం ధర్మ అర్థ కామ మోక్ష చతుర్విధ పురుషార్థ ఫలసిద్ధ్యార్థం కనక వస్తు వాహన సమృద్ధ్యార్థం సర్వదీక్ష సిద్ధ్యార్థం శ్రీ వ్యాసమహర్షి శ్రీ హరిభానంద స్వామి శ్రీత్యార్థం సంభవతి సంభవతి ఉపచారిక సంభవత నియమేన సంభవిత ప్రకారేణ శివశక్తి ధ్యాన వాహనాది షోడోపచార పూజం కరిష్యే.
मुखे आचमनीयं समर्पयामि। ओम पुष्पाणि समर्पयामि। ओम महागणाधिपतये नमः। धूपमार्जयामि। साक्ष्यं संयुक्तो वागिनं योजितं प्रियं गृहामङ्गलदीपं त्रैलोक्यदिवः वाक्यदीपं प्रयच्छामि। देव परमात्मे गायनकृते दैवद्गोत्रवत्सरे। ओम महागणाधिपतये नमः। सत्येष्टदीपं समर्पयामि। धूपदीपान्तरायम् आत्मानं समर्पयामि। ओम नमस्ते महामाये श्री पीठेश्वरभूते सिंहचक्रधरास्ते महालक्ष्मी नमस्ते। ओम श्री लक्ष्मी नमः। आवाहयामि। आवाहनं समर्पयामि। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। ओम श्री लक्ष्मी नमः। आर्योपाद्यं समर्पयामि। अक्षयो आर्घ्यं समर्पयामि। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। ओम श्री लक्ष्मी नमः। स्नानं समर्पयामि। स्नानान्तराशुद्धासनं समर्पयामि। मुक्तिमुक्तिप्रदे देवी मुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रबोधे सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते। ओम श्री लक्ष्मी नमः। वस्त्रं समर्पयामि। एकभुजं धारयामि। आद्यन्तरहिते देवी आदिशक्ति महेश्वरी योगाग्नियोग सम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते। ओम श्री लक्ष्मी नमः। गन्धं धारयामि। माल्यापुष्पाणि समर्पयामि। सूर्यकुण्डु महारोगे महाशक्ति महोदये महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। ओम श्री लक्ष्मी नमः। धूपमार्जयामि। दीपं दर्शयामि। परमात्मके देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेश्वरी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते। ओम श्री लक्ष्मी नमः। नारिकेलं नैवेद्यं समर्पयामि। सर्वताम्बूलं समर्पयामि। श्वेताम्बरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते। ओम श्री लक्ष्मी नमः। ओम देवनाथ
मंगलम सुभो देवा मंगलम भगवान मंगलम विश्वराजाय मंगलम नंदूरा वक्रतुंड महाकाय कोटसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम महागणाधिपतये नमः। नीराजनं समर्पयामि। ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम सत्यं सन्तर्यन्ते अमृतमस्वरूपं महागणाधिपतये समर्पयामि।
శ్రీధరాయ హరివే గురుదాసాయ నమః. ఓం యుగాయ నమః. ఓం యుగపురుషాయ నమః. యుక్తాయ నమః. ఓం సంయుక్తాయ నమః. ఓం సర్వ అక్షరాయ నమః. ఓం సర్వవేదాయ నమః. ఓం చతుర్వేదాంతాయ నమః. ఓం పండితాయ నమః. ఓం పరపురుషాయ నమః. ఓం పరతరాయ నమః. ఓం నరత్వాయ నమః. ఓం పరమాయ నమః. ఓం పరమాత్మనే నమః. ఓం పరం జ్యోతివే నమః. ఓం ప్రపంచాయ నమః. ఓం పరమ పవిత్రాయ నమః. ఓం పరంపరాయ నమః. ఓం నిరంతరాయ నమః. ఓం విద్యాయ నమః. ఓం సత్యధర్మ ప్రసాదాయ నమః. ఓం ధర్మదాతాయ నమః. ఓం ధర్మదాతాయ నమః. ఓం ధర్మోత్కృష్టాయ నమః. ధర్మసూతా సంరక్షణాయ నమః. ఓం రాజాయ నమః. రాజాధిరాజాయ నమః. ఓం గురువాయ నమః. ఓం గురుచంద్రాయ నమః. ఓం చంద్రశృంగకరాయ నమః. ఓం కరాయ నమః. ఓం తారకమంత్రాయ నమః. ఓం జన్మసౌఖ్యాయ నమః. ఓం కులకర్మాయ నమః. ఓం విశ్వకర్మాయ నమః. ఓం అలంకారాయ నమః. ఓం అనేకాయ నమః. ఓం స్వయం హరివే నమః. ఓం ప్రభాకర తేజమయాయ నమః. ఓం ఆదిదేవాయ నమః. ఓం ఆదిమధ్యంతరాయ నమః. ఓం హరివే నమః. ఓం పరమశివాయ నమః. ఓం పరమోల్లాసాయ నమః. ఓం పంచభూతాయ నమః. ఓం ధాతాయ నమః. ఓం గురునాథాయ నమః. ఓం విరాటాయ నమః. ఓం గురవే నమః. ఓం గురువ్యాసాయ నమః. ఓం గురుపుంగవాయ నమః. ఓం ఋషీశ్వరాయ నమః. ఓం ఋషికేశాయ నమః. ఓం భద్రాయ నమః. ఓం బద్రీనాథాయ నమః. ఓం వాయువాయ నమః. ఓం ఆత్మాయ నమః. గురువాయ నమః. ఓం అవధూతాయ నమః. ఓం దత్తగురువే నమః. ఓం వేదాంతాయ నమః. ఓం పరంధామాయ నమః. ఓం విక్రమాయ నమః. ఓం త్రిగుణాయ నమః. ఓం సాధువే నమః. ఓం త్రివిక్రమాయ నమః. సప్తగుణాయ నమః. ఓం త్రిగుణరహితాయ నమః. ఓం సద్గురూపాయ నమః. ఓం త్రిలోకాయ నమః. ఓం బృహేశ్వరాయ నమః. ఓం జవాయ నమః. ఓం జనార్దనాయ నమః. ఓం జమాదజ్ఞాయ నమః. ఓం నవాయ నమః. ఓం తత్పురుషాయ నమః. ఓం సర్వసంకల్పినాయ నమః. ఓం పరాయ నమః. ఓం తారతత్వాయ నమః. ఓం తత్పురుషాయ నమః. ఓం నిరంతరాయ నమః. ఓం యుక్తాయ నమః. ఓం అవ్యక్తాయ నమః. ఓం నిష్ఠాయ నమః. ఓం గరిష్ఠాయ నమః. ఓం నిరంతరాయ నమః. ఓం ఘనాయ నమః. ఓం నిరంతరాయ నమః. ఓం ఆత్మాయ నమః. ఓం పరమాత్మాయ నమః. ఓం సర్వాత్మాయ నమః. ఓం సదానందాయ నమః. ఓం స్వామినే నమః. ఓం యోగాయ నమః. ఓం యోగపురుషాయ నమః. ఓం త్యాగాయ నమః. ఓం త్యాగమూర్తయే నమః. ఓం
ఓం కర్తాయ నమః ఓం కావ్యాయ నమః ఓం కైలాసనాయ నమః ఓం కమలాయ నమః ఓం కమలాసనాయ నమః ఓం సర్వశాస్త్రాయ నమః ఓం సాధురూపాయ నమః ఓం సమస్త లోక సంరక్షణాయ ఓం నమః రుద్రాయ నమః ఓం అనుగ్రహాయ ఓం నమః నమాయ నమః ఓం నవయుక్తాయ ఓం నమః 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 ఓం తానేవాసాయ నమః ఓం నమే వ్యాసాయ నమః ఓం తానే గురువాయ నమః ఓం కామే ఈశ్వరాయ నమః ఓం తానే బ్రహ్మాయ నమః ఓం దశయ నమః ఓం బ్రహ్మస్వరూపాయ ఈశ్వరాయ నమః ఓం ఐశ్వర్యముఖవిలాసాయ నమః ఓం విజ్ఞాయ నమః ఓం విఘ్నరాజాయ నమః ఓం యుక్తాయ నమః ఓం విశ్వపురుషాయ నమః ఓం గురువాయ నమః ఓం శివాయ నమః ఓం విజయాయ నమః గురుదాయ నమః ఓం గురునాథాయ శాంతాయ నమః ఓం స్వాగతాయ నమః ఓం శ్రీకరాయ నమః ఓం ముకుందాయ నమః ఓం ముకుందప్రియాయ నమః ఓం కృష్ణాయ నమః ఓం హరియే నమః ఓం భగవతే వ్యాసదేవాయ నమః ఓం మూర్తివే నమః ఓం గురుమూర్తివే నమః ఓం అవిర్ణాయ నమః ఓం విఘ్నముఖలారాయ నమః ఓం సువర్ణాయ నమః ఓం సూక్ష్మాయ నమః ఓం జ్యోతివే నమః ఓం గాధవేశ్వరాయ నమః ఓం జ్ఞానాయ ఓం నమః విజ్ఞానాయ నమః ఓం జ్ఞానమూర్తివే నమః ఓం కాలజ్ఞానాయ నమః ఓం కల్పాయ నమః ఓం కల్పవృక్షస్వరూపాయ నమః ఓం భావాయ నమః ఓం భవాయ నమః ఓం మహోదోషాయ నమః ఓం పరమముక్తాయ నమః ఓం భావవందనాయ నమః ఓం భోగనందనాయ నమః ఓం శాంతాయ మూర్తే నమః ఓం మృత్యుంజయాయ నమః ఓం విజయాయ నమః ఓం అభయవందనాయ నమః ఓం అనంతాయ కోటి దివ్య తేజాయ నమః ఓం నిత్యస్వరూపాయ నమః ఓం మానాయ నమః ఓం మానవోపకారాయ నమః ఓం జ్ఞానాయ నమః జ్ఞానోపకారాయ నమః ఓం నిజాయ నమః ఓం స్వరూపాయ నమః ఓం సప్తాయ నమః సీతాయ నమః ఓం సప్తర్షి సమేతాయ నమః ఓం విఘ్నాయ నమః ఓం సమానిదే నమః ఓం సమరిఘ్నాయ నమః ఓం విద్యాయ నమః ఓం విద్యారుద్భాగ్యాయ నమః ఓం అజ్ఞాయ నమః ఓం ఆత్మనే నమః ఓం శ్రీవల్లభాయ నమః ఓం సరస్వతే నమః ఓం ఆశ్చర్యాయ నమః ఓం స్థిరాయ నమః ఓం అవ్యక్తాయ యుక్తాయ నమః ఓం ప్రబోధాయ నమః ఓం సుబోధాయ నమః ఓం త్రికాలవేదాయ నమః ఓం త్రికాలశుద్ధినే నమః ఓం త్రికాలారాధనాయ నమః ఓం త్రిమూర్తివే వ్యాసాయ నమః ఓం జగత్కర్తాయ నమః జగద్గురవే నమః ఓం వచనసర్వనివాసాయ నిత్యభూష్యాయ నమః ఓం యోగాయ నమః ఓం అయోధ్యాయ నమః ఓం వైకుంఠ పరివాసాయ నమః ఓం హరివే విష్ణాయ వ్యాసాయ నమః ఓం నిర్మలాయ నమః ఓం గురుగాయ నమః ఓం ప్రభాయ నమః ఓం సంజనాయ నమః ఓం ధానాయ ఓం నమః ప్రాణాయ నమః ఓం వరాయ నమః ఓం సత్నాయ నమః ఓం భగవతే నమః ఓం ప్రాణాయ నమః ఓం నీతిశాస్త్రాయ నమః ఓం ధర్మసూత్రాయ నమః ఓం ధర్మరాజాయ నమః ఓం హరిరూపాయ నమః ఓం అనేకాయ నమః శివాయ నమః ఓం శ్రీమయాదాసాయ నమః ఓం దాసభూషాయ నమః ఓం దశరథాయ నమః ఓం మనాయ నమః ఓం అజాక్షాయ నమః మనోదేవాయ నమః ఓం మజాకరాయ నమః ఓం మౌనాయ నమః ఓం మోహనకరాయ నమః ఓం రూపాయ ఓం రామాయ భాగవాయ నమః గోపినే నమః ఓం పరశురామాయ నమః ఓం శ్రీవల్లభాయ నమః ఓం సుదీక్షాయ నమః ఓం స్వర్గాయ నమః ఓం అనేక సృష్టి సంరక్షణాయ నమః ఓం విలోకాయ నమః
उत्तराय नमः ओम ईशानाय नमः ओम पुण्यकालाय पूज्याय नमः ओम कलादर्शनाय नमः ओम पादाय नमस्काराय नमः ओम पात्रमूर्ताय भागवसादाय नमः ओम महात्मने कृष्णाय नमः ओम मुसुकुंदा भक्तमूर्ताय नमः ओम वीरवत्सवताय हरे नमः ओम श्री दुर्गादाय नमः ओम श्री मंगलस्वराय नमः ओम त्रिलोचनाय नमः ओम त्रिलोकेश्वराय नमः ओम त्रिभुवनाय नमः ओम भुवनाकाराय नमः ओम कृष्णरूपाय नमः ओम संवत्सराय नमः ओम फलाय नमः ओम संवत्सरे नमः ओम औषधाय नमः ओम सर्व आहाराय नमः ओम वैद्याय नमः ओम सर्वरोगहराय नमः ओम नानानिधानाय नमः ओम न्यायमूर्तये नमः ओम देशमुद्रक्षणाय नमः ओम सर्वादिदेवदोषोनाशाय नमः ओम बीजाय नमः ओम भीकराय नमः ओम श्रेयस्त्राय नमः ओम श्रीधराय नमः ओम श्रीनाथाय नमः ओम नाथाय नमः ओम नेताय नमः ओम धनाधनाथनाथाय नमः ओम अनाय नमः ओम हरेकराय नमः ओम नीतिमन्ताय नमः ओम मनोभीष्टाय नमः ओम सुरेशाय नमः ओम केशवाय नमः ओम सर्वदात्रे नमः ओम सर्वसुंदराय नमः ओम दिशाय नमः ओम विश्वरूपाय नमः ओम विश्वाय नमः ओम विश्वरूपाय विष्णवे नमः ओम चक्राधराय नमः ओम श्रीचक्रधराय नमः ओम मणिकुण्डलधराय नमः ओम सर्वशास्त्रधारे नमः ओम अलंकारप्रियाय नमः ओम सुखसंतानवीक्षावताराय नमः ओम ध्यानाय नमः ओम ध्यानाय नमः ओम ज्ञानसंपदाय नमः ओम हरमाय नमः हरमासु सूचनाय नमः ओम कृष्णाय नमः ओम साक्षिणे नमः ओम पुण्याय नमः ओम पुण्यात्माय नमः पुरुषाय नमः ओम राजति राजाय राजाय नमः ओम कविताय नमः ओम गुरुत्वाय नमः ओम कमलाय नमः ओम कमलाय नमः ओम गुरुवर्ण्याय नमः ओम गुरुवर्ण्याय नमः ओम गुरुतराय नमः ओम गुरुसत्तुनाय नमः ओम अभयाय नमः अभयस्ताय नमः ओम पिंगलाय नमः ओम विनायकाय नमः ओम नवाय नमः ओम गंगाय नमः ओम नवग्रहाय नमः ओम ग्रहालोकनाथाय नमः ओम अक्षाय नमः अक्षरधर्माय नमः ओम नवातीताय नमः ओम नवनीताय नमः ओम धानाय नमः ओम दानकालाय नमः ओम कन्याय नमः ओम गोवाय नमः ओम गोविंदाय नमः ओम गोवर्धनाय नमः ओम हरिवे नमः ओम ममाय नमः ओम ममाकराय नमः ओम माधवाय नमः ओम मधुसूदनाय नमः ओम सुधाय नमः ओम अनंताय नमः ओम भीमराय नमः ओम ओम पुरस्ताय बृहस्पताय नमः ओम दुर्गाय नमः ओम करुणाशाय नमः ओम कौस्तुभाय ओम नमः कविताय नमः ओम गंधाय अलंकाराय नमः ओम चित्राय नमः चित्राय नमः ओम महात्माय नमः ओम माधवाय नमः ओम कविताय नमः ओम कालधाराय नमः ओम निरताय नमः ओम दुर्गल्पाय नमः ओम आनंदाय नमः ओम गोविंदाय नमः ओम देवकी गर्भजननाय नमः ओम केशवे नमः ओम श्रीकेशाय नमः ओम कृष्णाय नमः ओम शेषाय नमः ओम चक्रवर्ती नमः ओम नाय नमः ओम नृजयाय नमः ओम भीमाय नमः ओम भीमोत्तमाय नमः ओम धर्माय नमः ओम दामोदराय नमः ओम दामोदराय नमः ओम अरण्याय नमः ओम हरिगुरुवे नमः ओम हरिवे नमः हरिवीराय नमः ओम वीरविक्रमाय नमः ओम विमलाय नमः ओम सकलाय नमः ओम सुहागाराय नमः ओम स्वामी नमः ओम सर्वस्वरूपाय नमः ओम तेजाय नमः ओम तेजस्वरूपाय नमः ओम जगत्पुरुषाय गुरवे नमः ओम कलिकाय नमः ओम कलिरूपाय नमः ओम वीराय नमः ओम वीरेश्वराय नमः ओम वीरमयाय नमः ओम अमयाय नमः ओम कराय नमः ओम शोभनाय नमः ओम शोभनाय नमः ओम सर्वसंभूताय नमः ओम सोमेश्वराय नमः ओम अरुणाय नमः ओम करुणाकराय नमः ओम द्वारकाय नमः ओम देवशुद्धोदाय नमः ओम कीर्तनाय नमः ओम संकीर्तनाय नमः ओम कीर्तनाय नमः ओम संकीर्तनाय नमः ओम किरणाय नमः ओम कीर्तने नमः ओम अरुणाय नमः ओम जलाय नमः ओम ज्वालाय नमः ओम ईक्षराय नमः ओम भीकराय नमः ओम रुद्राय नमः ओम गुरुराय नमः ओम रुद्राक्षधारिणे नमः ओम नंदाय नमः ओम दंडधराय नमः ओम वरदाय नमः ओम पराक्रमाय नमः ओम सर्वभूताय नमः ओम साक्षिणे नमः ओम गंगाय नमः ओम गंगोत्पलाय नमः ओम नमः नमः ओम शरणाय नमः
नमः व्यासगुरुमहात्मस्तोत्रम् ॐ नारायणं नमो वसिष्ठं गायकपितासं जनार्दनं व्यासं वेदार्थवाक्यम् ॐ विरक्तं देवं देवं ज्ञानवैराग्यरूपिणं घोरावतं जडोढावरिद्रं योगिन्द्रज्ञानैज्ञानिमकरम् ॐ तद्विश्वं आचराध्यायै देवात्मजुलम् अतिशासुरं सौरत्रोदकम् ओयजान्ता पूर्वतीर्थाधुरो अरत्रन् अविज्ञानातामनोहन्ते ज्ञानमुद्रावदायम् ॐ श्री नारायण गुरुवध्यं शिवादित्यम् अजज्ञान्ता सुरतन्यं गुरुते गुरुमाकरम् ॐ नमो नमः विद्यास्परायणभ्यो अंशभ्यो महाभ्यो नमो गुरुभ्यः ॐ मुरुगं करोतिमाजगतिपतिमातरं तद्गुरुनाथं वन्दे अहं नन्दे व्यासारभद्रमसुरम् ॐ नन्दनं गुरुदेवानुगुणात्मे सर्वलोकदेव्ये साधुरूपाय मङ्गलम् ॐ गुरुज्ञानम् ॐ नमो नमः विद्यास्परायणभ्यो अंशभ्यो महाभ्यो नमो गुरुभ्यः ॐ ज्ञाने सपोटे निर्मलाय ब्रह्मणाय दशमूर्तये नमः ॐ अयासाद्यादेवो ज्ञानमुद्रमृषः उदात्तगं तात्मैना नारायणं सर्वोत्तमात्रे ॐ वेदान्ते महावाक्ये वस्तुत्यामात्या चतुर्विधं त्रैरत्नं रतोपरे ॐ ब्रह्मस्वरूपाविष्णुः ब्रह्मण्यब्रह्मण्यः परमपिताविद्युतं पवित्रकरेन्द्रम् ॐ योगात्मं ज्योतिरपार्यं प्रणादौषधम् ॐ अद्वैताङ्गितं वन्दे माह्यम् ॐ धर्मात्मकं धर्मशं धीरं धर्मात्मजं धर्मसत्त्वं धरापणधरामणिपदे ॐ सुसंयुक्तायं व्यासन्दरोपहेतिरजम् वेदाजमात्रवन्दे समाधिनिवेदनम् ॐ देवरामराजः स्वात्रं ते व्यासमूर्तिकारुषम् नित्यवेदान्तसम्पन्नं भीवान्मुक्तं सुगम्भरे ॐ मान्युच्चारणकार्तये पुत्रमविद्यरा श्रीप्रौढबालचार्यं सम्प्रामः ॐ योगीश्वरं वेदमानं वेदान्तरं वेदान्तरं निर्मलं गोविन्दभागवतानि आमयस्ते ॐ अलीलावदाशंकराय होते कैवल्यकाराकाराकल्परे गुरुविष्णः ॐ ब्रह्मणे मोटरे दुर्गुरुदेवे नारायणजय रत्नश्री गुरवे नमः ॐ गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरः गुरु शास्त्रमे रत्नश्री गुरवे नमः ॐ सिद्धान्तरूपाय शिवाय परमात्मने नमो वेदान्तवेदाय गुरुवे बुद्धिशास्त्रे ॐ नित्यनैकरूपाय ज्ञानरूपाय गुरुवे शास्त्रे ब्रह्मणे नमः ॐ गुरुज्ञानं सम्पूर्णम् इति परमात्मं सदानन्दं परत्परं परब्रह्मस्वरूपकं परत्परं सदानन्दस्वरूपकं परमात्मने महादेवता वैष्णवं विष्णु सनातनं सदाशिवं परब्रह्मं पवित्रं भास्करतेजस्वरूपं सर्वनारायणं नवाकण्ठपदविपद्माभुवनं देवतम् अन्नपिण्ड ब्रह्माण्ड निलयं तमेवं समस्तमयं साधन
पूर्णवेदं वेदक्षरं मन्त्रयोगं ज्ञानयोगं वेदक्षरं सर्वशास्त्र सर्ववेद सर्वमन्त्र सर्वज्ञानं तमेवं सुरासुर सर्वक्षरः वेदखण्डितभाव पंचेन्द्रशुद्धे परमापं परत्परं त्रिगुरुनाथं व्यासं चतुर्वेदान्ताय परमात्मरचिताय विघ्नेश्वर समेत विकृताय परमशोभितं शिवं शक्तिस्वरूपा तमेवं परमात्मने विष्णुवैकुण्ठवासं प्रचण्डं भास्कराय शेखर रघुवर दिवाकराय सर्वदेवादिदेवता तमेव वयम् ॐ कालीनां परमात्मानं ज्ञानानं वेदानां सर्वक्षराणाम् अर्थानं व्यर्थानं भावजीवानं पञ्चभूतानां नवा ग्रहयुक्तानं दिक्पालकं तमेव अक्कुति विक्कुति पक्कुति पुरुषं भवनं भूपद्मोदकं तमेवं परमात्मने नामविदानि लोकं जलस्थिता जलस्थिता जलयदानः जलविभूषणाकार विभूतं विभूषणं परमात्म सर्वभूतेषु भूतनाथं भूतपते तमेवं सर्वदेवता गुरुदेव गुरुवाय व्यासाय वसिष्ठये विष्णाय नमः तमेवं देवतं बृहस्पतिः सर्वदेवता परमात्मा ॐ सप्ता ऋषि पुंगाणितिं प्रदोता तमेवं सर्वदेवता सोतकम् ॐ परमात्मं बन्धनाय बन्धनायिने परमात्मम् अनुग्रयाणे ॐ नमो भगवते व्यासदेवाय स्वाहा इदं सहस्रनामेन स्तोत्रं समर्पयामि गुरुज्ञानं समर्पयामि अष्टोत्तरस्तोत्रं समर्पयामि नामोकितं परमात्मा अनुग्रयाणे इदं देवतं गुरुशीलं व्यासं गुरुदेवतपूजं गुरुदेवज्ञानं गुरुं परं परमात्मतमेवया अनुग्रयामि श्रीगौतमविष्णुविजय लक्ष्मीनरसिंहसन्निधिनिवासदेवता अर्चते स्वादिवाय वस्त्रयापाय चन्द्रमाय पराभावनमोत्तरे परमात्मतत्त्वोत्तराय पुण्यकाले परमात्मा शरणमास्ते शुक्लपक्षे बुधवारे दिनेचन्द्रे केतने विष्णुतो वरसन्नवरतोत्रे दिवागे जगद्गोलमध्यपदेते ॐ शुभयोग शुभकर्म शुभवेमुद्यवेदवरकल्पेमं भूषस्यः समस्तदेवता परमात्मा भक्तजनज्ञानवाञ्छिमोक्षेण परमात्मं परत्रम् अनेक जन्मोत्तरो घोरो पापभयमृत्युविनिवृत्तं दोषग्रापिविनाशनं संसारबन्धविमोचनम् अक्षरदोष ज्ञानदोष कुलदोष जगदोष कर्मदोष विनाशनः कुटुम्बदोष विनाशनेन हृदय तीर्थं यक्तं यमनो कामं कुलार्कमित्र विनाशनं नित्यं परमात्म सप्तगुण साधु निर्मलं तथाहं योगाभ्यासं ज्ञानाभ्यासं गुरुपाद सेवाभ्यासं तमेवं परमात्मने योगवृत्ति ज्ञानविदं प्रदाताय समस्तो देवता तमेव अनुग्रयामि ॐ सप्तनिधिदीवनं समस्तदेवनं परमात्मने अनुग्रयामि वनचराज विनचराज चरचर सर्वव्यापक निरंतर पूरितपुण्यमूलवेदस्य विष्णुवैकुण्ठवासाभीश्वर कैलासवासा सच्चलोक ब्रह्मेवः तमेव अनुग्रयामि इदं देवतप्रार्थनमयं स्तोत्रमयं ज्ञानमयं मन्त्रमयं भेदमयं वेदमयं परमात्ममयं सर्वार्पणमनुग्रयामि इदे परमात्मने श्रीदासदेवपरमात्मने रत्नोपतितसिंहासनपूर्णं परमात्मने सर्वदेवता संयोगे चैव भोगावत सरस्वते सप्तनदिदेवनं परमात्मने कैलावदनं सादानि तिलकयज्ञोभिरन्दाराधनं संकल्पोत्साभिषेकं समर्पयामि अलङ्कारपूजयामि श्रीगन्धवीरगन्धतुलगन्ध विष्णुगन्धागालङ्कारं समर्पयामि सर्वश्रीगन्धपुण्यमोदे परमात्मने परत्परं श्री तिलकलङ्कारयामि सर्वदेवता पुण्यमोदे परत्परा जलाचलाचिता वनाचल सर्वदेवता वनपुष्पामालङ्कारं समर्पयामि परसिद्धान्तगड्ढारिद्धारिमुष्टं परमात्मं सर्वदेवता अलङ्कारदेवता निराकार काराकार
सर्वचरित्रं विलासाल भोगिताल कलिष्ठाल दयानीताल सेवपूजिताल राजिताल रक्षुणाल युक्षताल विमोक्षणाल दयेति दर्शनं दारिद्र्यविनाशनं युक्तं युक्तं सप्तं समस्तं इति सर्वदेवता सप्तमनि सर्वयक्षित्यपूजितं यक्षरकिन्निकुचगण गन्धर्वदेवतान्तर्यामि समस्तो देवतं चराचर भरतखण्ड सर्वत्तले ग्रामनगर पुण्यवादेवतं गुरुदेवतं मातुदेवतं ममादेवं तातदेवतं जीवितं करमात्मने गुरुदेवतं सत्याजितात्मं जन्मेनां कल्पविमोक्षते तायेता सत्यातं एनति विचादारिता विषा योक्षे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 क्ष
तमेवं दर्शनं गुरुदेवमतेरानं मुनिपुङ्गवायेति पुङ्गवाय ऋषिपुङ्गवाय तमेवं व्यास महादेव विष्णाय तमेवं ईश्वराय तमे ब्रह्माय विदाताय तमेवं परमात्मचित्रपटकोटाय विघ्नेश्वराय परमात्माय शनिमुखेश्वराय विद्राय वीरभद्ररुद्राय तमेवं परमात्मने सप्तनिर्दीवनाधारपोषितं परमात्मने सर्वदेवादिदेवं गृह्णामि आरुण्यासाय कारुण्यासाय नैमिन्याचार्य परमात्मन आमुका त्रिमुखा भूमुखा मुखा सदामुखा सर्वदेवता मोक्षादि दर्शनम् अनुग्रह्यामि सप्तमदेवमनुग्रह्यामि सप्तमदेवमनुग्रह्यामि ऋषिदेवमनुग्रह्यामि महादेवतं मम हृदयेनां नित्यम् अनेक अघोर घोर घोरादिशक्तं दुरितं दोषं पापं दुःखाभयविनाशते घोरपुरीशाय अनुग्रह्यामि विजयलक्ष्मी अनुग्रह्यामि दक्षिणमुखनिवास पावतारपातरुचाय गौरवक्षेत्रपाल प्रचन्नयामि ग्रामदेवता प्रचन्नये नगरदेवता गुरुदेवता प्रचन्नयामि मातदेवता मम प्राणिजीवितमुदयेन परमात्मपेतुदेवता दर्शयामि स्वर्गलोकाधिपति अनुग्रह्यामि कैलासपति अनुग्रह्यामि चतुर्लोकमनुग्रह्यामि भुवनागार पुण्यमोदे अनुग्रह्यामि आकाशवर्ण अनुग्रह्यामि समस्त देवता रूपेण अनुग्रह्योषा देवता अनुग्रह्यामि वृक्षदेवता सर्वक्षं अनुग्रह्यामि ॐ सर्वहार भूतादिनाथ देवता दिव्या अनुग्रह्यामि लक्ष्मीपति इति श्री गुरुनाथ व्यासं नामेन स्तोत्रं समर्पयामि परमात्मनमङ्कारं समर्पयामि सर्वदेवतानुग्रहं समर्पयामि इदं देवता भूपदीप नैवेद्याय अनुग्रह्यामि अनुग्रह्यामि आयामि दैवानि ओम परमात्मं सर्वदेवतज्ञानं देवता परमात्मने कंकण धर्मो आधारो कल्पितानुग्रह्यामि दादो एकड़ी दावा छे योने सुंदर किसे